मार सगा सेणच छ। जरूर छ, तोंद छ। आणि ये मन सब काही ओळखच। हाव नी। पण देख र। अरे वा। आपणे पर हमारो किशोर महाराजेर आवडा काही प्रेम छ। हा। की धन्य वेगो। हाव नी। की कतेती कत मनक्यान बला लिदो। वा, वा, वा। धन्य मानू छू। हाव। येन कच। हा। दोस्ती कोई धागा नहीं खींचने से टूट जाए। हा। दोस्ती कोई ऐसी नहीं वो बोलने से रूठ जाए। वा, वा। येन कच बापू दोस्ती। जरूर। करतानी किशोर महाराजेर निरोपे पर, हा, आपण खापरदरीती हा, आता आवगे। आता आवगे। सेवालाल महाराज की जय। जेतालाल महाराज की जय। बोल रे भाई सब संतन की जय। सगुणा महोवा। प्यारे भाइयो, वा, वा। सेर चराचर वास करेवाळा आदिमाया चैतन्य शक्ति, हा, बंजारार कुलदेव जगतगुरु सेवालाल महाराज, येनो नमन करतानी भजनेन सुरुवात करेर छ। आज हेगली पार्टी खरान कोण लाय तोल पार्टी करा। याडियो, का गडबड कर री छो? मारे टाइमेन का हानू वच? आता सगळा जण जगत आपता। ही दिलीप महाराज मन समजेनी र। वा, वा। करतानीन कच। हा। थोडसेक वेळेर माई, हा, कार्यक्रम सुंदर काढलेर छ। वा, वा। हे मीठो दाग नाम तारो रे हरी। भरतानी झील करे रे, भरतानी झील करे रे। बोल, बोल। देख रहा। वा, वा। ये हमार भेनेर। हा, चलेगी। चलेगी। हा। दिलीप महाराज। वा, वा। पण देख र, कवडा प्रेम र। हा। जटाणी, दरवाणी, देवरे पर्या। हा। आवडा परिवारेन लेन। हा। ई हमार भेन चाली। चाली। करताणी ये मंडपेर माई आज वाजा वाजरो। आज वाजा वाजरोच। वा, वा। अन ओर नामेती ये लोक आत बेठेच। जरूर। दिलीप। हा। विचारेरी वातच। देख नी। मरावे परी किती रुपये ओरावे। पण देख र। वा, वा। मै बकम जाग भजनेन जाऊं छू। हा। पण आतरी पब्लिक दकाईन दिलीप। कोनी, कोनी, कोनी। हा? हा, कोनी। आजच देखेन मळीच आतरी पब्लिक। हा। आता नंबर लागोच काय? हा, हा। करताणीन कच। वा, वा। दिलीप। हा। काही वाजा वाजोय तारे अंगारे माय याडी। काही वाजा वाजोय तारे अंगारे माय याडी। दिलीप। वा, वा। काही वाजा वाजोय तारे अंगणे माय याडी। हे मूर्ती दिसेनी बाई पामळे माय। आज याडी बेसेवाळ र। जरूर छेनी। आज याडी, हा, शेरखंड बेसेवाळ र। पण ऊ याडी आज दकाय ना, हा, मळरी कोनीच। वा, वा। आज वाजा वाजरोच। जरूर। से छोरी पोरियो बोडियो जटाणी दरवाणी। काही वाजा वाजो तारे आंगळे माय याडी, मूर्ती दिसेनी बाई पामळे माय। पछ। हा। ई वाजा याडी छेनी। आज याडी। हा। आतेती चलीगी। चलीगी। कई दूर चलीगी रे दिलीप। वा, वा। याडी पुन्हा दकायवाळ छेनी। छेनी। मळेवाळ छेनी। हा वा। करताणीन कचा। हा। ए वाजा वाजो तारे। आवडा परिवार लेन माऊली चालीच। जरूर। करताणी दिलीप कच। हा। काही वाजा वाजो तारे। हो। याडीन कतरा बेटाच? मालम छेनी आपणेन। दिलीप महाराज। किसर भने? आता तो अटक गो। कतरी छोरीच ऊस दामन मालम छोरा छेनी। कतरा छ महाराज, भजन बोलरो छो बरं। हा। हा, वात खाली बजायला। याडी वाजा वाजो तारे। याडी वाजा वाजो तारे। याडीना चार बेटा दी बेटी। जरूर। एवढा सुखी परिवार वेतो याडीरो। हा। खूप सुखी परिवार। जरूर। जठाणी दरवाणी सेन लेताणी चाली याडी। जरूर। अन आज याडी चलेगी। आपणे माईती चली गी रे दिलीप। हा। करतानी दुःख छ। हाव नी। पण देख रे बापू। हा। दिलीप। हा। माणस एक गुणा जर हातेती निकळ गो नी। हा, डबल आयेनी। डबल आयेनी। येर विचारच छेनी रे। छेनी रे। पण देख रे। हा। ए दिलीप। हा। येर सारा कर्तव्य आचे चाय। हा। आपणे सारा काहीतरी जनता झुरी चाय। हा। कोईतरी रोई चाय। जरूर। नंतर ठीक चलो गो करन न के चार। हा। करन कच। हा। ए वाजा वाजा चाले।